معنا نن مې 15مه ورځ ده چې نه مې په کیر شه دیړه شته نه مې چیني هغه شته غوړي د دغه د وجې زه تیاره د بازار نه وړو. ما خپله دا سوچ کوم پرون مې سایکل در بسلی ما ویله چې سرویس یې وکړه چې د نږدو به سایکل شورېږي که نه انور والا د معافي وکړي. بسم الله الرحمن الرحیم. पेट्रोल पंप से मौजूद ही तो से तब पता ही चे परिन पटाक 30 रुपये पेट्रोल दाजियत शल से और मकसद 30 रुपये मकसद दाजियत शुई ओदा जी आगा हुकूमत ता चे दे महंगाई के खिलाफ मार्च को एहतजाजी ने कौल यारा महंगाई दो पद हुकूमत से चे दा खात्म से चे मीर हुकूमत रोशी पेट्रोल ने मकसद खदा खबर चे दे पीटीआई कारकुन नहीं नन सबदा से खबर दो कि ना चे हा का खबर का कि ना चे बेकी में पलटी है बंदे बाद लगी या देखे फेवर से नहीं बेवे चे दा दे बोलता दे पीटीआई कारकुन नहीं हो हा के मल कराई एस चे की मौजूदा की हालात थी ता बिल्कुल दे आवाम सारा जुल्म दा उजियताई दा उम्मीद ये सख्त मजम्मत कई ओदे खल के ना पछतना कई चे खल्क सुई अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम. पेट्रोल में बसे हो चौदा पेट्रोल खो लका से तलोड़ल सलमाना 212 तलोड़ल ओ पहला हो चना पाकिस्तान में रगाना पाकिस्तान ख्वाशो ओ दबला फितनारो गोलिए दो पसोतिए जोड़ को पसदगीर दा अर्स शय सरा ग्रोन कड़ी ये 550 रुपये उरेस गटियो 5000 होना लगे की में ना कई डाकेवा खैरी काई वसलाम. पेट्रोल दे बसे हो चौदा 212 रुपये लीटर सुविया मौजूदा हुकूमत को परेशान मौजूदा हुकूमत से मदद दी है डेरे उकड़ल बादी उकड़ल वो दी तक बंदे अगर का वाला मतलब जलसे जलसी ने का वाला महंगाई के खिलाफ इमरान खान खिलाफ हुआ मतलब दी ना पला ये हुआ था महंगाई लॉस ना हुआ था परदिगोश ना पछतला बिल्कुल सही. अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम हाफिज भाई ज़ा तुझे डेर मशकूरी है तुझे टीम ची तो रोवा तलाई पुदाशा टीम से और मिश दास भी आई जमाने से महंगाई हो जुड़ी जी खुदा का हुकूमत ची की मैं सुरुख लो नवा हुकूमत देखा खुदा का विली विच दे महंगाई भी मिश खत्म हुई महंगाई पोगा के दे यार वतली हुई खुदा ही ना हो महंगाई वरस पूरे तरह होना तो गड़ी कीमत ही तवरस दल गोंड खाल के तपाता दो और पेट्रोल च गई इसकी जी नवा नवा पैगाम सी चे देशी पैसा लविस्त्री पैदा का पेट्रोल च गिरी कना और देखा महंगाई ना वो खालक डेर साख तंग शवी दी सभी कना जदा ना विच देखा ना गोटा का जुड़ा सी रोडेता खालक रोजी कना देखा ना बिया गोट गा ई सब के तो जुड़ सी सामदशी ए खुदा का हुकूमत हो देखा बरे शहर वतलाओ चिमिश बे दागा दे महंगाई मार्च दा दागा दी ओदा महंगाई दई ना खु नेराज युती जी कना मिशता ऐसे देखा जरन जाख पला चला हुआ कना जरन दर सरा ए चिमिश बेरा हुआ कि आगाज जोड़ा ई सुबिना के बिना पुष्पेशी पई तोड़ारो कभी ओ गेड़ी कीमत ता वरस दल बे चिमिश वता हुए जी यारा हो इस मजदीरा बे मिशता चगा गई कना चेस पेट्रोल वगारे चगी जी पुचार तो बे मिशता मजदीरा वसरा चगाशी ओदय आगा ई सब के तुब दा कना चेस पुचार तो चिमिशता बे मजदीरा वसरा चगाशी. अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. सुवेल गोड़े उरे मेरा दाबल गोड़ी चे मिर मजदूरों ये टोला उरज मजदूराओ के गोड़ी चिने ने पपेरा के रे नरखिना गुरोन दी पचार दे चमिर मजदूरा आशी गाशे ऐसे में मजदूरा दो एस मजदूरा मिश बगाड़े बंदे 25,000 रुपये मिलाव के वो 36 टन गाड़ा है दा पसे का सुने दा 12-13 का सुने गाड़ा मिश खाली का है तो में 500 के 300 रुपये में पसे के उरा रो मिदाले महंगाई दो पचार दो सीधा महंगाई नरा खात्म से बिल्कुल की में इस मौजूदा हुकूमत ता दगे हाल के खुद महंगाई के खिलाफ एहतजाजी ना कौल मार्च को यार महंगाई तो इस पाना उरे महंगाई से तेरी गरीब पर तकलीफ के सु पैगाम का यारा यकीननो मना मिशपला कमावले से में सपोर्ट को वा में सपोर्ट करा टोल उमर सही को यकीननो मना ची देमरा महंगाई लेस पचार दो दुदे पोरा ची बियारो उजी ओ गेगुन दवा तु चले का सरंगे ची इमरान पर टाइम से चलो चोवी चेरा महंगाई दो सी रोज है यकीनन जी खपला सपोर्ट रियो खोस देमरा महंगाई ला पाना योतेस परिंदेश पे पटाक 30 रुपये जी सुई दी देमरा चा न दी देमरा चा न जी यो दले 30 चिकड़ बे मिरो चे होबास इसको उधर हफ्ता से ने 60 रुपये चिकड़ यकीनन डेरा योता महंगाई दो ओ माने गरीब लोई पर तकलीफ पला दे जमियत सड़ाई है हो पता से तो शैनी अमल कर यार खुदा से इज़ कनी चेस रोजी बे बिया अमल करा चेस रोजी कना बिमिजु चे हकीकत सच इंदा दा स्पिन हक खबर है उड़ला चेस रोजी ना वो मकसद दा से जिदा हो बे से गापता सही ला जी पेट्रोल बिया ग्रोन चल सुई दगा बरे से यार जगह वाय चे साइकलान रुबा सुदा बा बेशाई अच्छा जका चे मौलाना साहब मार्च बसलाई व चे महंगाई खिलाफ मार्च बासू इमरान खान खुदा शवा चे هغه هو کنه ملک په ترقی طرف روانو کنه یا خو ملک روان دلان دی پیټرول ورسېدل غریب سړی بچ کوي لکه زه ما خپل دا سوچ کوم پرون مې سایکل در بسلای ما له چې سرویس یو کې د نږدو ویب سایکل شورېږي کنه انور والا د مافیو کې چې وزارت میلاوسی به مهنګي به راسي لکه هر سړی ځان ته لګیا دا او کم از کم عمران خان په دې شو
چې یاره پالیسي هغه شوه خارجه پالیسي شوه نور ملکان سره تعلق شوه روس سره چې معاهده کړې وه نو دا حال خو به نه و که نه مامې پټرول بیا ګرون شله څه وایي دغه په باره شه و دغه په باره شه خو موږ دا وایي چې داسې ده چې پټرول ډېر چیک شله و خلک پیسې چې موږ ورته وښایي هغه نه پرې کایسې که خو داسې وشمېره چې د ورځې داسې وشمېره چې 200-300 روپۍ موږ وګټي خو دلې نه را دیړې غوړیا چیک دي هغه ما نه پکېږي منه نن مې 15مه ورځ ده چې نه مې په کېر شه دیړه شته نه مې چیني هغه شته غوړي د دغه د وجې زه تیاره د بازار نه وړو او دلې ویلې پیسې نشته هغه د رډې پیسې نشته سره او نه د غوړي په پیسې شته سره دغه د وجې موږ تیار ګوندان وړي او تیار یې غوړي ادم را ده چې هغه گزاره سره پکایي څه پیغام ورکوي د حکومت ته د عوامو سره ویلې ته ظلم لاګیا ده د مرا خو زه وایم چې دغه مو دا پیغام دا چې من هر شی د لږ کې د هغو کو چې د غریبان خو خپل وخت خو ته روای شي په د خپل پاکستان شه په ذلیلتوب وخت تیرایي مو دغه پیغام دا چې من لږ کې په خپل پاکستان شه غلش کې پر هغه وخت تیرایي صحیح شو د مقدر منه پتو سے شاک کا سونا چیچا د بچیوں نے مسئلہ ہے کا د بی بی طرف نہیں کا ہون طرف نہیں او تو سے ډېر ډاکټرونو حکیمونو ته تلی وستا دین علاوه هغه کسونه شزینا یا سړی چې جنات مسئلہ ہے قسمه قسمه ملونه بنده تو سے شردلی وستا او دین علاوه آکا سونا خوند وی بی بی په میون چې جګړه یې مخالفت روشي بی بی طرف نه یا خوند طرف نه داغه تو سے قسمه قسمه ملونه د تا کړه یو مسئله مې حل نه د درې سره مسله شي چې چا مسله حل نه نو هغه میش سره یو تو سره رابطه وکړي ان شاء الله د الله په فضل سره چې تو سه د مسله وی الله پاک حل کوي او د پریشانی میں والا ختمائی واٹس ایپ نمبر اور کانٹیکٹ نمبر د سره یہ 0333 988 61 17 ایڈریس د سره نوٹ کیے نوی ایڈریس سره نوی کنشریه دو اغتا مخمه یونیورسٹی شاپنگ پلازا دو پداش بیسمنٹ شلون 23 نمبر دی کوندا تو سیورر تو سنا اجازت غوړي السلام علیکم